ওয়েলকম টু মোর এনাদর ব্লগ ভিডিও। তো দেখ ব্লগটা স্টার্ট করে দেন আমার ঘর ঠানু। তো আজি জিমা টিকে বজার ফজার আড়ে টিকে যাবার আছে, কুবি কুবা নেবার আছে। এটা দেখো বহুটি কুবি কুবি কোটা হয়েছে, কুবি নেই হলা ন বজার কে আমার পাখে ন আছে 1-2 কিলোমিটার হবা সেনকে জিমা চালাও কুবি কুবা তো নেনু ন জিমা বিকা বুকি করমা যদি হবা বলে কে নেবে বলে দে বি দেমা। তো চলো বজার আড়ে বুলি বুলা জিমা। তো এসে দেখছি যেটা মোর বা কুবি আনি কিনে রখিতেছি ন এনি বেফিয়া মানে বিনি মাগত করে। তো আমকু হি বিকবার পড়বা এতে যা ছনে গলে বুঝা বিকবু বলছি হেতিলে মুই ঘর আড়ে যাসি ভ্যানকে। তো বজার के जेथनी तो याद बजार पले नो कांजे बेले कि केहनी आवर ताल बजार भीड़ 9-9:30 बजे हेले बजार भीड़ हेबा। तो एटा आसी जे मुई मोहित घर बेर। तो मोहित घर बेर नो एटा आसी करी मुई इनो अच्छे जिमा फे छने गले जिमी 9:30 बजे हेले से बजार निके जिमी। तो देखो एटा कांकणा माने जोगेछन जे एटा से बिहन एटा बिक्री हेसी। एटा तो कुबी कुबा तो सरी गला न और याडे भी एटा चाष करवा लागि देखि पादो एटा बोर टेकुडा हेचे हमर पाताल बोर से एटा सब चाष हेबा। तो जिमा बजार आड़े फिर टिके टाइम हो आरु जो सेनके देखमा केते केते कांगणा रेट उठा जी चलो। এটা বজার কে আসি গনি ন বজার ন এটা বিক্রি বিক্রি কনি ছে এটা সব কুবি কে বাহার বুরি করিছে গুটে বস্তা আর দুই মুনা অনাইতিলা এটা তো দেখি দিব না তুমি অনাইতিলা সেটা ইহাদে এটা বিকা বুকি চালিছে আসুছন হেন্তা গুটে গুটে জুড়ে কাস্টমার মানে আসুছন এটা বিকা বুকি সব চালিছে বলছে। তো কেতে বেল লাগবা যে কে জানে মুই তো এটা এই বজার কে পহলা আইছে নি হেলা অলগা বজার মানে যে देखमा केते टाइम लगवा जे केते जल्दी सरवा जे कुबी केंदा केंदा केते केते बिक्री हवा जे तुमको कहमी लास्ट के केते फायदा मिलला कांगना जे। तो चलो बिकू कुबी के भल से टिके लास्ट तक देखो। तो देखो मोर कुबी सरी जइछ न आरो एते अछि न एते सरी गेले हेती कुबी सरी जबानो मुनाटा सब सरी गेला न देखो बाजार जो भीड़ नि न एले जल्दी नि सरवा एटा कम अछि न। तो मोर सब कुबी सरी गेला 11:30-12 बजे एटा मोर सब कुबी सरी गेला न यादे जिमा घर के पाकटा नाम रहिनो 1-2 किलोमीटर हवा। तो चलो घर के जू। तो एटा बजारू आसी गनी न मुई पूरा আজি का तो बिक्री जल्दी हेला बुझा लागुचे। देखो एटा टुआ 1200 जाय बिक्री हेला एटा घर के पले आसनी न यादे जिमा गादी गुदा काना चलो गादी गुदा जू टिके बजारू आसनी आ तो सुई देनी टिके बाई तापरे यादे ब्लॉक के स्टार्ट करछे। तो देखो एटा यादे मुई আছে আমার বাড়ি। तो यादे कुबी कुबा टिके काटमा मुई तो सकाल सकाल बुझे আমার बजारू आसनी आरु सुई देनी तापरे यादे काटमु कुबी कांजे बेले मोरबा तो गाँ जइसे गाँरु केते बेले फिरबा के जाने कुबी काटु थबेला। तो हती लगी एटा यादे हमें कुबी कोटाकुटी करमु। तो चलो काटू कुबी कुबा। तो एटा कुबी काटी साला पर भांगु हाटी के लागसे फिर कांजे बेले जल्दी साले पेन थिन धुआ धुई करमु तल 7-7:30 बजे जइसे न। तो चलो जल्दी जल्दी टिके भांगा भुई करसी कांजे बेले मोरबा एकला जिबा न कम कुबी काटिछु न नेला तो कुबी तो खूबटे बाहरिबा लेकिन जहनी काटिन न कांजे बेले साइकिल टिके नि न तो सेते लई नि काटिन न। तो एटा भांगु आकरी जल्दी धुई धुआ देसी मुई कुबी तो कम काटी जन 2 बस्ते आरो 2 मुना हेबा न कुबी जो भी नि होय देखो कम न। तो कुबी कोटाकुटी सब सरी गला। तो चलो ब्लॉग के एंड करछ न बेट पड़ो मा गुटे नवा ब्लॉग वीडियो रे।